अरे साला इतना करिया आदमी के इतना सुंदर मिला ये तो पूरा गोर बुढ़ा उज्जर दबदबा। हम तो इंस्टाग्राम पर मैसेजो कर दिल बानी भैया, खाली रिप्लाई आवे के देरी बा। का रे दिहाड़ी कमा के चल आइले आ तोहर मौगी अलगे जुलुम जोतले बा। अब तोरा कमाला के का जरूरी बा? तोरा मौगी के अकाउंट में डॉलर आई, वो अमेरिका से। साला इतना समझाला के बाद आखिर तमाशा लगाइए दिल। चलो तनी एकरी बहिन करा के मार कुदारी के मते फाड़ लेम अपने। देखी हो से सारा संगतिया हो। अच्छा का हो सुना बोला तो हर बार बधनिया दतिया हो। देखी हो से सारा संगतिया हो। यही रोह से लगो रिश्ता टूटी। ए राजा हमार बात सुनी। अरे नैहर छोटे ससुरा छोटे भले फोनवा फोटे बाकी रे लगा बनावल ना छोटे। बाकी रे लगा बनावल ना छोटे। अरे क्या कहलो जहिया से बानी डिस्टर्ब हो जइबू वायरल तो फेरा में पड़ब। ए राजा हो हम कमाई डॉलरवा न जाए के परी बहरवा हो कि हमारा काला पे करी न हाला लग जाए नजरवा हो। तोहरा दुबई है सूती उठी। अरे नैहर छोटे ससुरा छोटे भले फोनवा फोटे बाकी रे लगा बनावल ना छोटे। बाकी रे लगा बनावल ना छोटे। बाप रे बा हमर मेरा सुपरस्टार मनी मिराज के साथ मानी लो बात ये धानी मुकुल के इज्जत डुबावाना तू हमारा कुल के। कि हमार सखी हमके आइडिया बतौले बाड़ी जी रील फिल्म में बनावे के सिखौले बाड़ी जी। सुबह आके खोजियो तारे घूटी घूटी। अरे नैहर छोटे ससुरा छोटे भले फोनवा फोटे बाकी रे लगा बनावल ना छोटे। बाकी रे लगा बनावल ना छोटे। का कहलू ए हमर श्याम सुंदर, आज जवन लोग हमरा के देख के हंसा तानू एक दिन उहे लोग आके हमरा से फोटो खिंचवाई। आ ई बात रउआ के समझ में आई ना, काहे से कि रउआ अलकतरा बानी आ रउआ जाई दिहाड़ी कमाई आ हमरा के फिल्म रील बनाबे दी। हाँ हाँ ठीक है बा। अब तो घरे घरे मौगी से रील बनावता, हमरो मौगी बनावो। लोग से का मतलब बा?